कोई हो, थे नवी बात हुणी कोई? अरे थोने ठा है के कोनी? हाँ, हुणी हुणी। अरे भाई, मने तो विश्वास ही नी वे। 2 करोड़ रो घोटालो कर दियो। ए भाई, 2 करोड़, इतो रुपयो मैं तो कदी 2 लाख ही हाथे नी देख्या, 2 करोड़ रो घोटालो कीकर कर दियो भाई? कणी बात करो रिया? पैकी रे वींद री? अरे, जेज तो वा पीर में आईने बैठी है, वणो वींद तो एड़ो गायब वियो, ठा ई नी पड़ियो। लारे मिनख भाळे रिया, होट ले ले ने, जिणो कनूं पया लीधा के, वे मिनख भाळे रिया। भाई, गांव में आई गया ठेठ, वे तो बेंगलोर में दुकान वणो री, वे तो गांव में आईने 10 दन वे धरनो देने बैठा है कि काढो थोरे बेटा ने बारे, नीतर तो मैं तो अठूं जाऊं ईज कोनी, आगे पासे ही नी वो। भाई, ये मने तो विश्वास नी वे, 2 करोड़ रो घोटालो, इतना पया कीधो कोई? अरे कोई, मने तो लागे पावणा जुआ के सट्टा खेलना स्टार्ट कर दिया था, जे इता पया गया, नीतर इता पया कोई माथे वे नी। अरे मने तो लागे कि कोई ऊंधा साला बीजा ही लागा है, बाकी जुआ सट्टा, हाँ, मने तो एड़ा लागे कोई सोरी वोरी लपड़ो वईला, वण में गया। आजकल थोने ठा कोनी है, सोरियो पसे के के अरे इता नी दीदा तो इता नी दीदा, पसे केस कर दूला। जे एक पया जावे यूं धोवीजे मिनख, पहला तो ऊंधा साला लागे, पसे रोवणा पड़े माथा हाथ देने। अरे घरे लुगाई है तो पसे एड़ा ऊंधा साला लागो ही क्यों? हाँ, ए वे सके, क्योंकि आ बापड़ी पेपी तो इतनी भोली है, मने तो लागे आ इने धणी रो कोई, मने तो लागे इने ठा ई नी वई के इता माथे कीधा। ना ए वींदणी, ठा कीकर नी वई। मिनख इता पया माथे कर दे, मिनख कटे आवे न कटे जावे न कटे उठे न बैठे न किना फोन आवे, लुगाई ने ठा नी रे, हाथे रेवे न ठा नी रे। अरे ठा तो वई, बाकी लाण बोले कोई। ए थे पूरी बात हुणी कोई? थोने ध्यान है, अरे ठा पड़ियो, इतो ध्यान पड़ियो, हेंग मिनखों ने ठा पड़ियो के अबे घोटालो वेग्यो, जिणो जिणो कनूं पया लीधा है, वे बापड़ा तैयार वेता मोंगा ने आवे, वणती पहला ही अणो वींद, ओ पेपी रो वींद तो गायब ही वेग्यो। ए भाई, मैं तो हुणियो के लुगाई टाबरों ने वठी है जो घर में सटकाया, ने वणा दो दो भाई, वे बापड़ा दुकान खोले ने बैठा है, ने वणो लुगाई टाबर हेंग वठी ने वो तो एकलो गायब वेग्यो। वो तो मिनखों ने कने ठा कोनी के इणा भाई है, वे तो वे भाई नी, वो यूं राखतो कि ए नौकर हमाली करता वे ज्यूं, तो वे हमाल जाणे के सेठ कदी आई, सेठ कदी आई, यूं ही पूछ्या 2 दन तो, वणों ठा ई कोनी इणो भाई है, नी तो मने तो लागे इणो भाइयों ने कठी ले जाइन टेक देता न पसे कहता के लाओ मारा पया, पसे थोरे दे सोडो। यूं वियो कोई, पसे पासा वणों ने कीकर लाया, वणो लुगाई टाबरों ने, विना भाई ने पकड़ी जिया तो कोनी आगा? अरे कोई कहूँ, अठूं गांव मूं गाड़ी गी, गाड़ियों, दो गाड़ियों मिली, मायने लाया गाड़ी में घाल ने, कठी गाड़ी नी रुकी, ठेठ बेंगलुरु अठे मारवाड़ आई ने रुकी। बापड़ा में वे भूखा ही आया, टाबरिया ही बापड़ा भूखा आया, कोई ठा बोतल पाणी री हती कि नी हती हाथे, कोई नी लायो हाथे, कोई गाबा लाया। अरे गाबा रो तो कोई कहणो, के एड़ी मोटी मोटी LEDओ, ने वे कोई के एड़ी मोटी मोटी वे TV वे नी वणो रो, फ्रिज ने कूलर ने मोटा मोटा पलंग ने सोफा ने घर में लाखों रो हेमोन हाव है ज्यूं सोड़े ने आया। भाई जान माथे बल आवे जे छोड़नो पड़े है, जान वसाई ने भाग्या वे तो। वे ना दोई भाई वणी लुगाई ने टाबर ने विना रा टाबर ने हेंग गाड़ी में रातों रात आया के हवार वेता कठी वे मिनख आई गया, अठे धरनो दे दिया के एकादा ने ले गया अठूं तो पसे कोई करो। ई वे मिनख आई ने धरनो देने बैठ गया। अबे बापड़ा डोकरा डोकरी जीव ने देण ने वेरे वे दूजोड़ा भाइयों रा टाबर ने बीजा ने हैं भाई कठी बारे गया वे ने विनो मिनखों रो को भरोसो, वनोर तो पया सीजे कनी वे किडनैप बीजा कर दिया वे तो के पसे लाओ पया ने सोडो। ई दख तो वे, जीव तो उसो रे, दन रात जीव उसो रे भाई। वे तो मिनख एक ही बात के, के लाओ थोर सोरा ने बारे, लाओ थोर सोरा ने बारे, मो तो काढी नी सरो बारे, मो नी तो अरे धरनो दे दो। भाई डोकरा डोकरी कियो के अजे तो मोने ठा कोनी के सोरो गियो कठे, गायब कठे वियो है। मोने तो खुद नी वनो कोई पतो कोनी, थोने कीकर बतावो? भाई ये तो ही मिनख ने थोड़ो इशारो तो करनो सीजे। लुगाई टाबरों ने तो थोने पोसाई देना सीजे। लुगाई टाबरों ने सोड़े ने आवतो रियो है एकलो ही। अरे आजकल कोई नी होसे, वो होसता इता तो इता पया माथे नी करता। लुगाई टाबर है, वो होसने तो थोड़ो रेवतो है। करोड़ों रुपया रा घोटाला कीधा, अबे कीकर पाली वे पया? ओ भाभी सा, इता को पया पालीजे के? ना ओ ना, इता पया ने पया रो ब्याज कटे जावे। इता पया तो वणे बाप जमारा में कोई नी पालीजे, भले बेटा ने पोता ने हेंग पाल दे तोई कोई नी पालीजे। तोई काकी सा, थोने को लागे, अने पेपी ने तो ध्यान वई कटे है इनो धणी। छुप छुप नी फोन करतो वई, बाकी फोन तो करतो ही वई। अबे वणो रो वे जोणे को ठा, आवतो वे के नी आवे। अबे अपोन कुण बतावे? मैं तो मार बई पूछ्यो ही कोनी बई के थू इण टाइम अटे कीकण आई, के टाबरो स्कूल ने पढ़ाई ने सोड़ सोड़ाई ने कदी आवे तो कोनी। अबार कई के देखो इनोने हेंग वातो ध्यान है, तोई मोरे वातो ले, मोरा मजा लेवे। हाँ भाई, ये सही है। इनमें लाण इनी को गलती, माथे कीधा तो पया धणी माथे कीधा। अबे कोई ठा इने कोई कियो कि नी कियो, अने कोई बतायो कि नी बतायो, लाण रे कोई हाथ में नी वई, इनी को गलती अबे इनमें। लाण अबे कोई करे, अब पीर में नी आई ने बे तो कटे जावे, धणी तो सोड़ सोड़ाई ने गियो कोई ठा कटे। एक बात कहूँ, समय रो कोई ठा नी पड़े। ओ समय कदी कदी एड़ो आई जाए के मिनख कितो ही मोटो मोटो वे ने कितो ही करोड़पति वे, रोड माथे आई जावे। भाई ये कोई नी कहणो राम राम, अपन तो एड़ा लपड़ो आगा ही राखे बावजी हो। तोई भाई ओ समय खराब आवे, बाकी एड़ो कोई समय खराब आई गयो, इता पया कीकण माथे वे गया, इता ही थोड़ा थोड़ा पया माथे विया वे के जे हेंग सोड़ सोड़ाई ने मारवाड़ नी आवीजे के ओ बापा ओ वटे धंधा हुला नी हाले, मो तो अटे मारवाड़ में नी वई तो खेतीवाड़ी करो के कोई गांव में नैनी मोटी किराणा दुकान कर दो के हैं, अपोरे अटे काम कोई है कोनी कोई, घणा पया माथे वेवन लागे जण आवणो सीजे के ए इता पया माथे करने फसे घोटाला करने फसे नावो थे जे थे कान। ओ काकी सा, ए 2 करोड़ में किता जीरो वई? 2 करोड़ किता पया वई? ए दो ठेला भरीजता वई मोटा मोटा, के स्यार भरीजता वई? मैं तो ओई सोचूं, ए 2 करोड़ वे किताक? भाई, अपोने को ठा, अपो कदी इता पया देखिया, मैं तो कदी 2-3 लाख ही हाथे नी देखिया। अरे, मैं तो 5-5, 6-6 लाख हाथे देखिया। मार तो मां पीर में मां बापा रो घणो ही धंधो बढ़िया हाले के, ने मां बापा ने दिवाली दिवाली लेने आवता जे देखता। अबे मोर तो अबे कोई कहूँ, अबे तो इता नी देखिया, बाकी पहला घणा ही देखती मैं तो। लाण पेपी रो मुंडो देखियो भाई, पूरो मुंडो उतर गयो ने घणी थाकी, वा तो घणी थाकी। अबे लाण वटे बेंगलोर में राज करती, एड़ा मोटा घर ने कूलर ने एसीओ में रहती ने, अबे मारवाड़ में अबे फिरनो पड़ी, अटे ने काम करना पड़ी, वड़िया जानो पड़ी। देखो, समय रो कोई ठा नी पड़े। हाँ भाभी सा, सही कियो। ऊंधा काम तो इना वींद कीधो, ने भुगतना पड़ी ने टाबरो री जिंदगी स्कूल ने हेंग खराब विया ने अब लाए टाबरो रे को ठा कोई वई। अबे ठा पड़ियो काकी सा, वडेरा हसीस कहता, जित्ती चादर वे के विते ही पग फैलावणा, घणा ऊल फैल करो तो फसे दक पावो। सही बात है बीनणी, मोटी देख ने हालनो ने घर देख ने मालनो।